बाडाए रेक्टर करेला बार बार एक करेक्टर मिलल भातार सखी बाडाए रेक्टर करेला बार बार एक करेक्टर आउ त हीरो से ज्यादा खुद करेला ए सखी हीरो से ज्यादा खुद करेला शूटिंग के बहाने सैया लाइटिंग से साटेला ए सखी शूटिंग के बहाने रोज लाइटिंग से साटेला ए सखी शूटिंग के बहाने उता लाइटिंग से साटेला नया नया लड़की लेके बनावे फिल्म हो काहे कंप्रोमाइज हमसे कहला मैडम हो नया नया लड़की लेके बनावे फिल्म हो काहे कंप्रोमाइज हमसे कहला मैडम हो बन के डायरेक्टर उता महाजा उठावेला बन के डायरेक्टर उता महाजा उठावेला शूटिंग के बहाने सैया शूटिंग के बहाने मुआना लाइकिन से सटेला शूटिंग के बहाने सैया लाइकिन से सटेला शूटिंग के बहाने सैया लाइकिन से सटेला शूटिंग से पहले लेला बागले कलास हो काहे हाट छोट पेन्हा कपड़ा तू आज हो शूटिंग से पहले लेला बागले कलास हो काहे हाट छोट पेन्हा कपड़ा तू आज हो एही तार सह भलाई किनियन से करेला एही तार सह भलाई किनियन से करेला शूटिंग के बहाने सैया शूटिंग के बहाने सैया लाइकिन से सटेला शूटिंग के बहाने सैया लाइकिन से सटेला शूटिंग के बहाने सैया लाइकिन से सटेला मिलल भातार सखी बाडाए रेक्टर करेला बार बार एक करेक्टर मिलल भातार सखी बाडाए रेक्टर करेला बार बार एक करेक्टर आउ त हीरो से ज्यादा खुद करेला ए सखी हीरो से ज्यादा खुद करेला शूटिंग के बहाने सैया लाइटिंग से सटेला ए सखी शूटिंग के बहाने रोज लाइटिंग से सटेला ए सखी शूटिंग के बहाने उता लाइटिंग से सटेला ए सखी हीरो से ज्यादा खुद करेला शूटिंग के बहाने सैया लाइटिंग से सटेला ए सखी शूटिंग के बहाने रोज लाइटिंग से सटेला ए सखी शूटिंग के बहाने उता लाइटिंग से सटेला।